देखा सोनू बाबू जो ना ढोवेलन इहो ढोवत रहे। मेहनत कितना जारी बा रोड खातिर। ये बाइक चलावे पर ज़्यादा वो जोतवा दिल बड़े नाम ना धरे भाई उनकर जमीन हो भाई क्या कही। हेने का और से का बोल रहे है ना डनारे छड़ता 5 साल पहले फेंकनी है तो कोनो दिक्कत ना रहा। लेकिन नमस्ते प्रणाम हर महादेव गुड मॉर्निंग। सावन के महीना चलता खेतों के रोपनी चलता है। बड़ा मेहनत से देखी लो रोड फेंकाता रास्ता खाली एगो बाइक लिए खातिर। लेकिन जे यहाँ रहता वो आदमी नहीं चाहत कि रास्ता फेंका जाओ। मुखिया तैयार बाड़े गांव के बीडीसी जे बाड़े प्रमुख अंकुल यादव भैया वहाँ के तैयार बनी कि रोड फेंका जाओ। वार्ड यहाँ के तैयार बड़े कि रोड फेंका जाओ। लेकिन यहाँ के कुछ ऐसा आदमी बड़े कि नहीं चाहत कि रोड फेंका जाओ। देखिए हमने के सबके चले खातिर अपना चले खातिर कितना मेहनत करके यहाँ रोड फेंका जाता है। देखिए भोरे भोरे सोने को हमारा फेंकते रहे खाली बाइक लिए खातिर लोग के चले खातिर इतना मेहनत बा। कुछ ऐसा आदमी बड़े हैं कि फेंकल रोड रोकवा दिले रास्ता ही आ जोतवा दिले। जब 4 चक्का ना चली खाली आदमी पैदल चली आ मोटरसाइकिल चली एमें आदमी जोतवा दिले। आ हेने लोग डनारे छाटे में हैरान बाबे पूरा ठीक बा। आज में चालू रास्ता बा बाइक से लेके पैदल आदमी खूब चलेला। जौन ही रास्ता का वो डनियारी के जोड़ेला यहाँ से यहाँ डनियारी के जोड़ दी है पोखरा जाके शॉर्टकट हो जाई। लेकिन आदमी लोग पर ध्यान नहीं देखा। सोनू बाबू जो ना ढोवेलन इहो ढोवत रहे। मेहनत कितना जारी बा रोड खातिर। ये बाइक चलावे पर ज़्यादा बाकी और लोग चलावेला ऐसा बात नहीं। सब जौनिक बाबे मेहनत बड़ी जारी बा। यहाँ से वहाँ हमने के फेंकल नहीं जा कुछ ऐसा बड़े कि जोतवा दिल हैं तो मान ली उनकर जमीन हो तो जोतवा दिल तो हमने के में का बोल जी अपना से आदमी प्रयास नहीं करता है। अरे हमनी के पीढ़ी में ना फेंकाई आवेला पीढ़ी में फेंकाई। लेकिन जे बा ओकरा अभी दुख बा द्वार पर 4 चक्का नहीं जाता होत खैर का कोई जाई। लेकिन प्रयास जारी रहेंगे सीधा होत रही ना 4 चक्का ही मोटरसाइकिल खातिर बढ़िया एगो बराबर हो जाए सब लोग फेंक दी यहाँ से वहाँ खूब बढ़िया हो जाए जाए खातिर। देखिए हेना से वहाँ फेंका गई बा उन्हें का और एक आदमी बड़े बस उहे जोतवा दिल बड़े नाम ना धरे भाई उनकर जमीन हो भाई क्या कही। हेने का और से का बोल रहे है ना डनारे छड़ता 5 साल पहले फेंकनी है तो कोनो दिक्कत ना रहा। लेकिन डनारे छाटे में लोग हैरान बाबे क्या कही। सुन मेहनत बा फेंके में मेहनत बा ठीक बा वीडियो बड़ा हुई। देखिए इतना बाकी रहा तो इन्हें फेंकाइल है हो तो सार्वजनिक सबके हो जाई।